हेलो एंड बखैर रागले टू ऑल ऑफ यू। मैं हूं फ़खर यूसुफजई और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। आज बात करेंगे, एक बड़ी इंपॉर्टेंट डेवलपमेंट है कि इंडिया और यूरोप यूनियन के दरमियान सेमीकंडक्टर का एक पैक्ट हुआ, एक एग्रीमेंट हुआ है। और इसकी जो मालियत है वो तकरीबन 10 अरब डॉलर की है। और इसकी इम्पोर्टेंस क्या है, क्योंकि एक तो ये है कि ये जो एग्रीमेंट हो रहा है, तो इसकी जो सेमीकंडक्टर्स की प्रोडक्शन है, ये इंडिया के अंदर होगी। इससे पहले ये चाइना, ताइवान इसमें बहुत आगे रहे हैं, इसमें कोई डाउट नहीं है। और एक बड़ी मजबूत बेस है उनके पास। लेकिन अभी कुछ अरसा पहले हमने देखा कि दुनिया में कुछ इस किस्म की तब्दीलियां आई, जिसके बाद अब जो यूरोपीय यूनियन है या फिर यूएस है या फिर बाकी लोग हैं, वो कोशिश कर रहे हैं कि चाइना का कोई अल्टरनेट हो जहां पर इसकी प्रोडक्शन हो। 10 अरब डॉलर्स, हम पाकिस्तान भी कह रहे हैं कि जी यूएई के साथ हमारे एग्रीमेंट्स हो रहे हैं। वो क्या है, ये क्या है, डिफरेंस क्या है, और सोच और डायरेक्शन क्या है, इस हवाले से तफसील में बात करेंगे। और उसमें जाने से पहले आपसे रिक्वेस्ट करेंगे कि जिन जिन लोगों ने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया, प्लीज चैनल को सब्सक्राइब करना, बेल और लाइक का बटन दबाना ना भूलें। बात इस वक्त हम कर रहे हैं जी सेमी कंडक्टर्स की। और ये एक ऐसी चीज है कि मेरे ख्याल में किसी भी चीज को अगर आप प्रोड्यूस करते हैं तो उसमें आपको इसकी जरूरत होती है। फिर यूरोप यूनियन एक बहुत बड़ा ब्लॉक है दुनिया का। एक बड़ी मजबूत इंडस्ट्रियल बेस है उनके पास। हर किस्म की प्रोडक्शंस वो करते हैं। उनका एग्रीमेंट इंडिया के साथ कि भाई ये सेमीकंडक्टर्स जो हैं ये आप प्रोड्यूस करेंगे और फिर ये दुनिया को सप्लाई होंगे। सबसे बड़ी मार्केट तो यकीनन इसकी यूरोप ही है। और इसके अलावा यूरोप के अलावा अगर हम बात करें तो इंडिया अगर इसको प्रोड्यूस करता है तो ये अपने इस्तेमाल में भी यकीनन उनके आएंगे। ये एमओयू हुआ है। लेकिन ये सिर्फ इसकी बात नहीं कि 10 बिलियन डॉलर्स का एक एग्रीमेंट या एमओयू साइन हुआ। बात ये है कि दुनिया को हमने कोविड के अंदर देखा, कोविड के पोस्ट कोविड सिचुएशन हमने देखी। बहुत सारी चीजें ऐसी हुई। फिर अमेरिका और चीन के दरमियान जो मसला रहा आपस में, एक दूसरे के साथ, क्योंकि बहुत ज्यादा मतलब बिलियन ऑफ डॉलर्स का, यानी 100 बिलियन ऑफ डॉलर्स का जो बिजनेस है आपस में वो लोग करते हैं। लेकिन उसके साथ क्या हुआ कि एक चीज, एक दूसरे के ऊपर एक ट्रस्ट डेफिसिट बहुत ज्यादा रहा, एक दूसरे से दूरियां बहुत ज्यादा हुई। हमने देखा कि चाइनीज प्रेसिडेंट ने अभी रिसेंटली विजिट किया यूएस का। और इस जो गैप है इसको फिल करने की उन्होंने कोशिश की और कहा कि भाई हम न कोई दुश्मनियां पालना चाहते हैं, हम बल्कि कारोबार करना चाहते हैं। और वो यकीनन एक मैसेज था कि ये चीजें, उससे चाइना को भी बड़ा नुकसान हुआ। और जो वेस्टर्न वर्ल्ड है तो उनका जो रलाय था वो चाइना के ऊपर था कि अगर ये चीज बनाएंगे, ये सब दुनिया को सप्लाई होगी और ठीक है, दुनिया का जो सिस्टम है वो चलता रहेगा। लेकिन जब ये बीच में से उन्होंने सप्लाई रोक ली थी, आपको याद होगा, इसके ऊपर हमने मेरे चैनल के ऊपर भी एक दो शोज हमने किए थे। तो उस वक्त ऐसा लगा कि दुनिया के कान कड़े हो गए और उनको लगा कि यार ये तो फिर सब कुछ मतलब जिसे कहते हैं कि चौपट हो जाएगा। बड़ा खतरनाक किस्म का मसला है ये। क्योंकि इसके बगैर किसी चीज़ की प्रोडक्शन, आप गाड़ियाँ हो, मिसाइल हो, जहाज हो, इलेक्ट्रॉनिक्स हो, ईच एंड एवरीथिंग्स, मतलब आपको ये चीज़ चाहिए। तो फिर उन्होंने सोचा कि यार व्हाट इज नेक्स्ट, ये तो कल को कुछ और हो सकता है, तो फिर हम क्या करेंगे। मेरे ख्याल में एक तो ये चीज, ये पॉइंट यहाँ पर बाकी वेस्टर्न वर्ल्ड ने देखा है कि यार इसको देखा जाए, इसको किया जाए कि हमें एक ऐसा पार्टनर। फिर यहाँ पर एक चीज और हमें देखनी पड़ेगी, और वो ये है कि दुनिया के साथ जो राब्ते हैं, दुनिया के साथ जो ताल्लुक है, हम अक्सर डिप्लोमेसी की बात करते हैं। पाकिस्तान अपने तौर पे अपनी रिलेशंस की कोशिश करता है कि दुनिया के साथ उसको बेहतर किया जाए, जो मेरे ख्याल में बहुत ज़्यादा ज़रूरी है, इंतहाई जिसकी सख्त ज़रूरत है हमें। तो इंडिया ने उस बेस को बनाया और उसके बाद अब उसका जो फ्रूट है,
وہ इंडियन इकोनॉमी को या फिर इंडियन लोगों को वो मिलने लगा है। शुरू में तो ये होता है कि यार ताल्लुक है, हम कहते हैं जी चीन के साथ हमारा है, लेकिन उसको हम फ्रूटफुल सिचुएशन में कब जाके कन्वर्ट करते हैं। अगर हमारा मिडल ईस्ट के साथ है, तो उसको हम कहाँ पे लेके जाते हैं कि जहाँ पर फिर बात इन्वेस्टमेंट्स की होती है, और जब वो कंट्रीज कोई चीज़ प्रोड्यूस करते हैं आपके मुल्क में, तो एक तो लोगों को एम्प्लॉयमेंट मिलती है, प्लस ये होता है कि आपका जो मुल्क है, कंट्री है, वो ऊपर की तरफ आता है। इंडिया ने इसके ऊपर, इस बेस के ऊपर काफ़ी सालों काम किया, और आज हमें इस तरह की चीज़ें, ये एक मेरे ख़्याल में एक छोटी-सी छोटी तो नहीं कहना चाहिए, लेकिन अगर इस वक़्त इन यूरोपीय यूनियन की इकोनॉमीज़ और इंडियन इकोनॉमीज़ और चाइनीज़ इकोनॉमीज़ के पॉइंट ऑफ व्यू से देखा जाए, तो ये एक छोटी-सी चीज़ आपको नज़र आती है। हाँ, अगर हम पाकिस्तान के हवाले से इसकी बात करते हैं, तो ये एक बड़ी ह्यूज डेवलपमेंट होती अगर पाकिस्तान के साथ ऐसा होता, बट विद द पासेज ऑफ टाइम ये बढ़ेगा। ये कोई $10 बिलियन पे नहीं रहेगा, हो सकते हैं 20, 30, 40, 50 और 100 पे भी ये पहुंच सकता है। अब बात थोड़ा-सा आते हैं, हमारे पूरे डेलीगेशन गया है। प्राइम मिनिस्टर गए हैं, और फाइनेंस मिनिस्टर और बाकी लोग, आर्मी चीफ जनरल आसिम साहब गए हुए हैं। यूएई का, मिडल ईस्ट का एक दौरा वो कर रहे हैं पूरे डेलीगेशन के साथ। तो वहाँ पे वो कह रहे हैं कि जी वहाँ पे भी बिलियन ऑफ डॉलर्स की इन्वेस्टमेंट है। मेरे ख्याल में बहुत अच्छी चीज़ है, बहुत अच्छी बात है। अगर हम दुनिया को इस बात पे कायल कर सके, एग्री कर सके कि हाँ, पाकिस्तान पैसे नहीं माँगता, पाकिस्तान इन्वेस्टमेंट के ऊपर फ़ोकस किए हुए हैं। पाकिस्तान अच्छा एनवायरनमेंट प्रोवाइड करता है, और उसके मुताबिक लोगों को कहता है कि आप आएँ, यहाँ पे काम करें, और इस मार्केट से आप पैसा भी, फ़ायदा भी उठाएँ, और यकीनन हमारे मार्केट को भी, हमारे कंट्री को भी उससे फ़ायदा होगा। तो ये एक चीज़ हमें देखने को मिल रही है। लेकिन उसके लिए एक थोड़ी-सी चीज़ मैं कहता चलूँ। वैसे थोड़ा-सा लग रहा है कि इस वक़्त हमारे जो एस्टेब्लिशमेंट के लोग हैं, वो भी एक्टिव हुए हुए हैं। बाकी इस वक़्त इंटर्म गवर्नमेंट है, अगर प्रॉपर गवर्नमेंट आएगी, तो फिर शायद चीज़ें और बेहतर हो सकती हैं। लेकिन ख़ैर एनीवे, इंटर्म गवर्नमेंट में भी फ़ौज की एक बाकायदा सपोर्ट हासिल है। वो कहते हैं कि जी इकोनॉमी बेहतर की जाए, तो उसके लिए हमें एक मतलब मिड टर्म, लॉन्ग टर्म और शॉर्ट टर्म, ये तीनों चीज़ों को लेके जाना पड़ेगा। शॉर्ट टर्म में ये है कि यार इस वक़्त हमने अपने सर्कल को कैसे चलाना है। ये शॉर्ट टर्म स्ट्रेटजीज़ में हो सकता है कि हाँ, टैक्स कलेक्शन प्रॉपर हो, लेकिन बहुत ज़्यादा बर्डनाइज़ ना किया जाए। ऑलरेडी बहुत ज़्यादा बर्डन लोगों पे डाला गया, बल्कि अब वर्ल्ड बैंक कह रहा है कि यार बस कर दो, इलेक्ट्रिसिटी की प्राइसेज़ मज़ीद नहीं बढ़ानी, बहुत बढ़ चुकी है, बल्कि लाइन लॉसेस के ऊपर काम करना। तो ये मेरे ख्याल गवर्नमेंट कर सकती है, उनके कंट्रोल में ये चीज़, ऐसा नहीं इम्पॉसिबल नहीं है, लेकिन अगर वो करने पे आए तो बिल्कुल पॉसिबल। एक चीज़ तो ये कि ये शॉर्ट टर्म प्लानिंग में है कि अगर हमारे जिसे कहते हैं ना, कोई ड्रेन हो रही है चीज़ें, नेचुरल गैस है, इलेक्ट्रिसिटी है, या बाकी चीज़ें हैं, उसको कंट्रोल करना। ये शॉर्ट टर्म में हो सकता है, मतलब इसके लिए कोई ऐसा नहीं है कि अगर आप कहते हैं कि लाइन लॉसेस हैं, तो उसको आप कहेंगे नहीं ये तो 20 साल में होगा ये सारा कुछ खत्म, नहीं। लेकिन ये शॉर्ट टर्म में अभी जिस तरीके से ऑपरेट किया गया खैबर पुख्तनख्वा में, कराची, सिंध में और बाकी इलाकों में, तो थोड़ा सा हमें लगा कि उससे कुछ बेहतरी नजर आई। लेकिन उस शॉर्ट टर्म में जो कुछ किया गया, अगर इसको थोड़ा सा प्रोलांग किया जाए, यानी 1-2 महीने अगर जो काम हुआ, और ये 6 मंथ हो जाए, या एक 6 मंथ टू 1 ईयर हो जाए, तो हो सकता है कि इससे मजीद बेहतरी आ सकती है। फिर इंटरनल जो सिस्टम है हमारा, कि भाई आप ये फ्री के यूनिट्स, फ्री का पेट्रोल, फ्री की गाड़ियां, इसको खत्म कर दें, इसको लिमिटेड कर दें। अगर किसी को 2000 यूनिट है, तो उसको 200 यूनिट में कन्वर्ट कर दे, उसके बाद वो यार पे करे ना। मतलब अगर वो कोई लोग वो काम कर रहे हैं गवर्नमेंट सेक्टर में, तो इट डजंट मीन उसकी सैलरी लेते हैं वो लोग। ऐसा नहीं कि उनको सैलरी नहीं मिलती। फिर फ्री यूनिट, फ्री फ्यूल, फ्री, ये सारा कुछ अगर खत्म नहीं हो सकता, तो 2000 यूनिट की बजाय 200 यूनिट आप उनको दें। 3000 लीटर पेट्रोल आप दे रहे हैं, तो उसको 300 लीटर पे कर दें। उस चीज से ये शॉर्ट टर्म चीज है, और इसका रिजल्ट जो है ना, ये क्विकली आ सकता है। तो ये चीजें तो हमें इसमें करनी है। फिर मिड टर्म में ये है कि हम अपने जो हमारे करीबी दोस्त ममालिक है, उनको इस बात पे कन्विंस करें कि भाई हम मांगते अब नहीं है, हमने मांगना नहीं है आपसे, हमने काम करना है। जिस तरीके से हमने देखा ना कि अब $10 बिलियन का एक सेमीकंडक्टर का एमओयू साइन किया इंडिया ने। इस तरीके की चीजें, मैं ये नहीं कहता कि यार हम सेमीकंडक्टर क्योंकि
فی الحال ہماری بیس نہیں ہے ان چیزوں کی، لیکن کسی زمانے میں یقیناً انڈیا کی بھی نہیں ہوتی ہوگی، کسی زمانے میں یقیناً چائنا کی بھی نہیں ہوتی ہوگی، تائیوان کی بھی نہیں ہوتی ہوگی، لیکن انہوں نے بنائی اور اب اس وہ قابل ہوئے کہ وہ چیز بنا کر وہ دنیا کو دے رہے ہیں۔ تو ایسا پاکستان بھی کر سکتا ہے، لوگوں کو اسکلڈ کر سکتا ہے، تھوڑا سا ٹائم پیسہ اس پہ لگا سکتا ہے، انویسٹ، یہ بھی ایک انویسٹمنٹ ہے کہ یہ ہو سکتی ہے اور اس کا بہتر رزلٹ آ سکتا ہے مڈ ٹرم میں۔ پھر لانگ ٹرم میں یہ ہے کہ بھائی ہم کنیکٹیویٹی دیں، انٹرنل بھی ایکسٹرنل بھی، ہم نیبرنگ کنٹریز کے ساتھ کنیکٹیویٹی ہم بہتر کریں، تعلقات بہتر کریں، ایک دوسرے کے اوپر ٹرسٹ کرنا شروع کر دیں۔ تو یہ لانگ ٹرم چیزیں ہیں اور یہ پاسبل ہے، اس میں سے کوئی ایک چیز میں نے ایسی نہیں بتائی کہ یہ امپاسبل ہو یا بڑی بہت مشکل ہو۔ ہاں ایک چیز ہے کہ اس کے لیے ول چاہیے، اور ول یقیناً جنرل صاحب موجود ہوتے ہیں ہر جگہ پہ، کیبنٹ کی میٹنگز میں بھی ان کا ہونا بیٹھنا ہوتا ہے، باقی میٹرز میں بھی وہ دیکھ رہے ہوتے ہیں۔ تو میرے خیال میں اگر وہ دیکھیں اور وہ کہیں تو پھر یہ مشکل نہیں کہ ہمارے افغانستان کے ساتھ تعلق بہتر نہ ہو، ہندوستان کے ساتھ تعلق بہتر نہ ہو، ایران کے ساتھ تعلقات بہتر نہ ہو، یا پھر چائنا کے ساتھ، یا پھر مڈل ایسٹ، یا پھر باقی دنیا کے ساتھ تعلقات بہتر نہ ہو۔ بالکل کوئی ناممکن بالکل نہیں ہے، کیونکہ جب وہ بیٹھے ہوتے ہیں لوگوں کے ذہن کلیئر ہوتے ہیں کہ بھائی ہمارے مطلب وہ بیٹھے ہوئے ہیں، وہ ہمیں کچھ وہ کہیں گے یار گو تھرو دے رہے ہیں اور گو اہیڈ کہہ رہے ہیں تو ہو جائے اور ہو بھی جائے۔ خیر آتے ہیں تھوڑا سا پھر ہم مڈل ایسٹ کے ساتھ انویسٹمنٹ کے اوپر۔ دیکھیں مڈل ایسٹ آلریڈی یہاں پہ کچھ چیزیں کر بھی رہا ہے، کمیونیکیشن سیکٹر میں، ٹیلی کمیونیکیشن میں ان کی ایک بڑی انویسٹمنٹ موجود ہے پاکستان کے اندر۔ اس کے علاوہ کچھ اور ایسی چیزیں ہیں، انرجی کے سیکٹر میں ان کی انویسٹمنٹ موجود ہے، فرٹیلائزرز وغیرہ کے سیکٹر میں ان کی انویسٹمنٹ موجود ہے۔ ہاں اس کو مزید بہتر کرنے کی بڑی سخت ضرورت ہے، لیکن مسئلہ یہ ہے کہ اس وقت میں شاید پہلے ویڈیوز میں بھی میں بتا چکا ہوں کہ مسئلہ یہ کہ وہ لوگ ہم پہ ٹرسٹ نہیں کرتے۔ وہ کافی ساری چیزیں جب ہم یہاں پہ دیکھتے ہیں کہ یار یہاں پہ انٹرم گورنمنٹ ہے، کل کو کسی بلاول صاحب کی حکومت آتی ہے ان کی پارٹی کی، مطلب یا پھر نواز شریف صاحب کی پارٹی کی حکومت آتی ہے، یا کسی جوائنٹ مختلف پارٹیز کی حکومت آتی ہے، تو پھر کیا چیزیں ہوں گی؟ یہ بھائی یہ ڈر خوف تب ختم ہوگا کہ جب ہماری ایک ریگولر پالیسی بن جائے کہ ہاں یار بھائی حکومتیں بدلیں گی، لیکن اگر کوئی فورن انویسٹرز ہیں یا کوئی فورن سے آ کے یہاں پہ کچھ کرنا چاہتے ہیں تو وہ چیزیں اور طریقے سے ہوں گی، اس کو کوئی چھیڑے گا نہیں۔ ہاں ٹھیک ہے، باقی پارٹیز کی گورنمنٹ دنیا بھر میں چینج ہوتی رہتی ہے۔ پہلے ڈونلڈ ٹرمپ پریزیڈنٹ تھے یو ایس کے، اس وقت مسٹر جو بائیڈن پریزیڈنٹ ہے۔ یو کے جو ہے وہ پہلے ابھی رشی سناک صاحب ہے، اس سے پہلے جو ہے بورس جانسن، اور اس طریقے سے پوری دنیا میں، ہندوستان میں نریندر مودی صاحب سے پہلے بھی مختلف پرائم منسٹر ہے، ابھی نریندر مودی صاحب ہے۔ اب نیکسٹ ٹرم میں ہو سکتا ہے کہ وہ ہو، یا ہو سکتا ہے ان کی پارٹی کی کوئی اور ہو، یا کوئی بھی ہو سکتا ہے، بٹ کیونکہ لوگ ان کو کہہ رہے ہیں کہ بڑے شوق سے ان کو الیکٹ کرنا چاہتے ہیں، تو میں بھی کہ ان کی حکومت آئے، لیکن ایک تسلسل جو پالیسیز کا ہے وہ چل رہا ہے ان کا۔ تو اس لیے پھر دنیا، ایون چائنا ہو، یو ایس ہو، یورپی یونین ہو، مڈل ایسٹ ہو، یا باقی دنیا ہو، وہ کہتے ہیں یار ان کو فکر نہیں ہوتی کہ یار یہاں پہ ہم انویسٹ کریں گے، کل کو کسی اور پارٹی کی اگر حکومت آتی ہے تو ہمیں پھر ہرڈلز فیس کرنی پڑے گی۔ نو، ایسا کچھ نہیں ہوتا۔ اس وجہ سے پھر وہ پروگرس ان کا جو ہے وہ تیز ہوا۔ اسی لیے ہمیں مڈل ایسٹ کیونکہ ایک میرے خیال میں ایک ایسا کنٹری ہے کہ ہندوستان، پاکستان، بنگلہ دیش، افغانستان میں ان کی بڑی انویسٹمنٹ ہے اور وہ مزید بھی کر سکتے ہیں۔ ہاں اس کے لیے کیا کرنا پڑے گا؟ ہمیں ان کو ٹرسٹ دلانا پڑے گا کہ بھائی آپ لوگوں کو فکر کرنے کی ضرورت نہیں، آپ کو کسی قسم کی کوئی تنگی نہیں ہوگی، نہ کوئی کرے گا۔ ویسے ہم کر بھی نہیں سکتے، لیکن بعض جگہوں پہ ہو جاتا ہے کمپنیز کا۔ ویسے تو وہ لوگ کر جاتے ہیں، مطلب کیونکہ ان کا انفلوئنس ایک موجود ہے پاکستان میں، لیکن جب پراپر ایک انوائرمنٹ اویلیبل ہوگا ان کے لیے، اور باقی جو یہاں کے اپنے انویسٹرز ہیں ان کے لیے بھی، تو میرے خیال میں بہتر ہو جائیں گی۔ اور ہمیں بالکل بغیر کسی، یقین کریں، کنجوسی کے، بغیر کسی تنگ دلی کے، ہمیں یہ چیز ایکسیپٹ کرنی پڑے گی کہ انڈیا نے یہ گریجولی یہ سارا کچھ کیسے کیا۔ ہمیں اگر ان کی چیزیں جو بھی ہمیں سوٹ کرتی ہے، بہت بہتر ہے، ہمیں ان ماڈلز کو
اپنے بیشک اس میں یہ نہیں ہے کہ بالکل مطلب 100% وہی اٹھا کے یہاں پہ آپ اپلائی کرنا شروع کر دیں گے، بٹ اس میں کچھ تبدیلیاں کر کے اس ماڈل کو ہم بھی اپلائی کر سکتے ہیں. میرا خیال میں یہ کوئی چیز ناممکن نہیں ہے. اور اگر یہی چیزیں ہم نے شروع کر لی تو شاید ہم آہستہ آہستہ سے چھوٹے چھوٹے اسٹیپس لینا شروع کر دیں گے، اور پھر ہمیں غالباً ان چیزوں کے اوپر بہت پریشانیاں نہیں دیکھنی پڑے گی جو آلریڈی ہم لاسٹ کافی سالوں سے ہم دیکھ رہے ہیں. مشکل صورتحال، پیسے، بھائی آئی ایم ایف کہتا ہے ہم یہ کنڈیشن لگائیں گے، اگر اس کے لیے آپ تیار ہیں تو ٹھیک ہے، ورنہ آ جائیں کہیں اور سے رابطہ کر لیں. تو ان چیزوں سے ہماری اگر جان چھوٹ جاتی ہے اور ہم آہستہ آہستہ سے، جس طرح کہتے ہیں نا بیبی سٹیپس، اگر وہ بھی ہم نے لینا شروع کر دیے تو پھر بہتری ممکن ہے. اور ہمیں بالکل اڑوس پڑوس نیبرنگ کنٹریز، پھر ہمارے باقی کنٹریز سے ان کے سسٹم کو دیکھنا چاہیے، سیکھنا چاہیے. اور میں وہی کہتا ہوں کہ مڈل ایسٹ کا اپنا ایک سسٹم ہوگا، لیکن ان کی کچھ چیزیں کر کے موڈیفائی کر کے ہم یہاں پہ اپلائی کر سکتے ہیں. انڈیا کی کچھ چیزیں موڈیفائی کر کے ہم یہاں پہ اپلائی کر سکتے ہیں. کوئی اس میں میرے خیال میں کوئی برا نہیں ہے، نہ کوئی چھوٹا بڑا ہو سکتا ہے. بالکل کرنا چاہیے اور ہم کر سکتے ہیں. تو میرے خیال میں کہتے ہیں نا دیئر از اے ول دیئر از اے وے. تو یہ چیزیں ہوں گی، پھر ہم بھی کہیں گے کہ یار $10 ارب کا معاہدہ پاکستان کے ساتھ بھی سیمی کنڈکٹر یا کسی بھی چیز کے لیے فلاں کنٹری کا ہو گیا. خیر anyway، ایک نیوز اپڈیٹ تھی، میں نے کہا آپ کے ساتھ شیئر کر دوں. ملتے ہیں کسی اور نیوز اپڈیٹ میں، تب تک کے لیے ٹیک کیئر، بائے.